दुर्गेश, उठ ना रे, कतना सोबे रे? 7 बज गे, जा जल्दी नहा के आबे। अभी तो बेरा नहीं होय, अतना ठंड में नहला के मोला मारना चाहत हो तुमन। अरे मारना नहीं चाहत हन रे, आज लड़की वाला मन ह देखे बर आत हे, बने साफ सुथरा रबे नहा धो के, तभे टूरी पसंद करही तोला रे। अच्छा ये बात हे, ले अभी आत हँव नहा के। यार मोर चड्डी कपड़ा ले, जल्दी नहा लेथँव। 2 hours later. अरे किशन, कहाँ गे हे तोर पापा रे? कतना टाइम आही? आतिस त पूछे रहितेंव रे, कतना टाइम आही लड़की वाले मन। लड़की वाले? कोन लड़की वाले? वो तो पापा झूठ बोले रहिसे, तोला नहाही करके। 4 दिन से नहाए नहीं रहेस, खसवा कुकुर कस बस्सात रहेस, पूरा घर वाले मन परेशान हो गे रहिसे। ओखर कारण पापा तोर से झूठ बोलिसे, ते नहाबे करके।